अत्याचार अत्याचार बंद करा आदिवासी के ऊपर अत्याचार। राउर सब के जोहार, राउर सब के स्वागत करती हमनी के जोहार आदिवासी यूट्यूब चैनल में। राउर सब कोई जैसन के जानो था 2 दिन पहले जे घटना हो चुकले हमनी के बहिन रुसिता का के ऊपर जे दर्दनाक घटना हो जाओ पीछो आज तक जे सब वो घटना में जुड़ी तो रहें वो सब खुले आसमान में घूमत हैं। सबसे दुख लगा बात लगे आज हमीन आदिवासी लगी बोल के नौका एखन तक हमीन के बहिन उकर परिवार न्याय नहीं पहन। सबसे दुख लगा बात लगे हमीन सोशल मीडिया चलाए लेकिन हमीन सोशल मीडिया के यूज़ करे नहीं जानिल नौका। हमीन सोशल मीडिया में निजर निजर फोटो निजर निजर reels memes share करे में व्यस्त है लेकिन एकटा पोस्ट करे लेकिन हमीन के समय नहीं। हमीन के बहिन के खातिर का हमीन एकटा पोस्ट करे नहीं पारत। बहुते दुख लगा बात लगे वो बहिन अगर हमार खुद के बहिन रहते तो का हमीन इसने करती नौका नहीं करती ना। तो काले हमीन इतना हिचकिचाई होती एक पोस्ट करे के खातिर उकर न्याय दे के खातिर एक पोस्ट है करबो उकर से तो हमीन के कोनो खोहाई नहीं जाए। हमीन के जायत के खातिर अगर हमीन औलाई के नहीं अबो तो के आवाज़ उठे के जस्टिस देवे। हमीन के बहिन के घटना हो जाओ लगभग एखन 2-3 दिन पार हो जाते फिर भी जे विक्टिम सब जे कांडो के निलज्जजनक घटना के कारण वो सब मुकुल आकाश में घुरते सबसे दुख लगा बेसे लगे आज हमीन चुपे आई। यह समय लगे सोशल मीडिया हमीन यूज़ करें सोशल मीडिया के हमीन सोशल मीडिया के पावर देखे के रहे समय लगे। सोशल मीडिया में हमीन एक एक पोस्ट करें ताकि हुआ हैशटैग करें हमीन के रुसिता का बहन के खातिर तो हमीन के रुसिता का बहन बहुत ही जल्द न्याय पाई। ओकर खातिर अगर हमें हैशटैग करबो असम गवर्नमेंट के हैशटैग करबो असम पुलिस के हैशटैग करबो ताकि वो हैशटैग करल पीछे हमीन के पोस्ट सब वायरल हो के तथा हमीन के Assam government Assam media national media में कवरेज हो सेकंड हमीन के ई बहन काफ़ी जल्द न्याय पाई। ये केसटा बहुत ही लहम गति से चलता है सेकंड बहुत ही जल्द ये केस के ऊपर इन्वेस्टिगेशन करबेन। तो राउर सब के मोर गुजारिश हमीन के बहन के खातिर राउर सब कोई निजर निजर social media platform में जे सब एक्टिव रहल सबे कोई पोस्ट करा और जे कोई और जितना कोई भी पोस्ट कर सबके धन्यवाद देती और जितना कोई काफ़ी कोई एखन तक पोस्ट नहीं कर रहे तो राउर के रिक्वेस्ट करती कि राउर सब कोई पोस्ट करा ताकि ये हमार बहन ओकर परिवार न्याय पावेन काफ़ी जल्द। और ऐसा घटना ताकि आज हमार समाज में नहीं हो के खातिर राउर सब कोई अगर एक साथ ओलाई के आबा तो सबे कोई डराए हो कि हमनी के समाज हमीन के आदिवासी यूनिटी में आई के। आज अगर हमीन चुपचाप बैठ के रहो देखत रहो तो हमीन के आदिवासी के रूप में ऐसा घटना होते रहे। यह समय लगे यह समय में अगर हमीन सोशल मीडिया के पावर दिखाई के समय लगे आदिवासी के यूनिटी दिखाई के समय लगे तो राउर सब के रिक्वेस्ट करन कि राउर सब कोई एखन तक अगर हमीन के रुसिता का बहन के खातिर अगर पोस्ट नहीं कर तो पोस्ट के करबा बोल के और वीडियो के जितना परल शेयर कर देबा बोल के मोर दिखे से अनुरोध।